श्रीगणेशाय नमः। अथ श्री सूर्य अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्। श्रीकृष्ण उवाच। आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं शुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममयालोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्मसाक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभागतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच। आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं शुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममयालोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं
त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकां सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं शुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकां सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं शुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं
गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं शुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममयालोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं
मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमम् तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदम् गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्मसाक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभागतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमम् तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदम् गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्मसाक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः
न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं
कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतङ्गं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु। श्रीकृष्ण उवाच आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णुं अनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिरबुद्ध्यं धाम्ना निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयस्परं कारणं श्रेयसां परम्
इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदस्वं हुताशनं मङ्गल्यं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधुक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिं श्रीसूर्यदेवार्पणमस्तु।